हेलो दोस्तों, तो आज मैं आया हूँ कॉमेडियन फौजी मनवीर के पास। और फौजी मनवीर अपनी न्यू कॉमेडी की स्क्रिप्ट लिख रहे हैं। फौजी मनवीर घर जाके स्नान करके वापस आ चुके हैं और अभी बाहर थोड़ी धूप है, तो कुछ ठंडा मौसम हो जाए फिर हम वीडियो की शुरुआत करेंगे। कॉमेडी वीडियो आज शूट करेंगे। अभी स्क्रिप्ट लिख रहे हैं, पूरी नहीं हुई है। दोस्तों, अभी हम आए हैं शूट के लिए घर से 3-4 किलोमीटर दूर। ये अब एक नई लोकेशन है। ओके, मैं एक लोकेशन चेंज साथ में है बाड़मेरी छोरो और वो उधर बा आ रहे हैं, देसी स्टाइल में उधर से बा आ रहे हैं। बा यानी फौजी मनवीर। यानी अनोरिंग बा। आप देख लो। अरे कया रे, ईद वीडियो बनावे क्यों? थारो खेत है? तो को कॉमेडी नो ईद केना वीडियो बनावे? ये देखो। ये की देखे छोरो थे, मारो फोटो मत खोंचा, लुगाइयां ने मत बताया। ए लो थारो फोन, ढूंढ थो लारे, हूँ जावा के न बीजे न कया। पड्डे भले फोन तो दीकरा में खोलणो आवे ही कोन, घड़ी के अंगूठा न घड़ी के लोक। एक्शन। ए तू लोक केड़ो तोड़े, तू के फोन रो भोंगी, जे फोन रो भोंगे, हूँ थारे पिंसो रे भोंगी। पिंसो। मारी जे पूरी क्लिप अजो तक चालू जे। बंद कर, कर लिया। एक्शन। देखता है। मारा हाथ काया हुआ है, दोन मत काट। धूड़ धो लारे, मारा को चाहिए रुपया, हूँ तो जावा। थारे लारे धूड़, हाथा धोरारी के धूड़। मारो छोकरो હતો एक, बस आते। चो दीकरा मारो मोबाइल लीनो। चो, चो, चो। चोर दीकरा मारो फोन लीनो। चोर चचा। मन में अंधारो पड़े, हूँ ठोकी था बुंडे आखिरी। हमें तू बिये रो, बायो चाकू रो न कहे जण तू बिये रो। एक्शन। हाँ, चाकू पड़्यो है, मैं गुटे मारे खुंजे में पड़्यो है चाकू, हूँ ये रो आंगल खबीड़ा हूँ तो। ओ माँ।